कहूँ सूं, बेबे आ रही सै, मिल ले जाके। फेर मिलूं तो की है, बेटी कोन्या मेरी? तू तो किमे टोंट से मारै है। मैं तो किमे ना टोंट मारती। और के, आण तै पहले रोणा पड़ गया तेरा तो। के रो दी माँ, नू ही तो कही सै जाके मिल ले। फिर ढंग तै भी तो कह सकै है। ए माँ, थारे मन में फर्क आ रहा है। जब मैं प्यार तै भी बोलूँ हूँ ना, तो थमने नू लागै सै पाड़न भागै है, नू ही तो बाबू नै लागै सै अर नू ही तन्ने। बेबे, तू बोलै है बेहिसाब सै, जै हिसाब सर बोलै ना, तो कोई किमे ना कहवै तन्नै। हाँ, ठीक कह सै माँ, मेरी खराबी है सारी। सही खराबी तेरी। मेरी तो बोली भी खराब और आपकी बेटी के लखण ना दिखते। देख डिम्पल, इबकाल तू बीच में नहीं आ जाएगा, मैं उनका गींड बांधूंगा। देख मौसा, एक बात बताऊं, बात जितनी बढ़ाओगे ना, उतनी ही बढ़ेगी रबड़ की ढाल। इबका है ना रजनी की गलती है, सारी बात मैं पूछ के आ रहा हूँ। तन्नै तो लागै ए कि थारा गाम का है। गाम की बात कोनी, एक बात बताओ, जब बजरंग ने थोड़ी बहुत कह दी तो इस बात का हंगामा करने की क्या जरूरत थी? नू बताओ ना, उसका के छोटा भाई कोनी वो, उसका के तकलीफ कोनी होंदी? डिम्पल, तेरा भाण कोनी जिद सीळा काळजा बैठ्या है तू, अर तकलीफ तो मैं करूंगा उनकै। इसमें भाण बेटे वाली बात कोनी मौसा, जब छोरी ने थोड़ी बहुत भी सह दोगे ना, तो उसका घर खराब होगा। अच्छा, छोरी ने ओड़ै पीटी जाण दूं? इसी बात कोनी मौसा। डिम्पल, मेरी आखिरी बात सुन ले, सारे झूठे साचे केस लाऊंगा, और जब जेल की रोटी खाओगा ना, जिब बेरा पाटेगा उसनै, कुकर खागड़ पाक्या करै। एक बात बताऊं मौसा, केस क्यासां में किम्मे कोनी धरया, लोग हंसाई होगी और पीसे का पीसा बर्बाद होगा। हो जाएगी। इब उनका आगा अर मेरा पाछा। तो इस बात में कोनी मानो थम? मैं कोनी मानूं भाई, छोरी मार के गेर रखी है। मौसा, कित्ते मार के कोनी गेर रखी, मन्ने भी देखी थी। ठीक सै भाई, तू तेरी कर ले, हम म्हारी कर लेंगे। ठीक सै मौसा, ना मानो तो। रजनी, ए रजनी। के भाभी? वा बुग्गी जा है पप्पू हर की, जाकर वा बिरसम गेर दिए उसमें। भाभी, मैं कोन जाऊँ खेत में। क्यों, के हो रहा है तेरे? मेरे पे कट्टा है के बरसीम में? खाण नै ना नाटै तू, वो तो गट देसी ना गिट ले सै। तो भाभी, इतना तो घर का काम भी तो करूँ हूँ, के सारी हाण गेले पड़ी रह। ओहो, रहण दे, कित का ना काम करती तू, सारा काम तो मैं करूँ हूँ, उसका नहीं के देखा है। के कर दिया तन्नै? क्यों सर पे चढ़ रही बेबे के? तो नू ही तो कही है, थोड़ा बहुत काम कर लिया करे। तेरे हाथ कट रहे हैं के? घास की भी रोटी तू भी ल्या सकै, इस पे ना कटता तो। ना, मेरे हाथ तो ना कट रहे, पर इसके कट रहे हैं के? जिद्दी क्या नाम की करे है? जिद्दी क्या नाम की करे है? जिद ना करती, सही बताऊं, और इसके बाबत मेरे पे क्यां तै ठाण। डट जाएगी, मैं मारूंगा कोनी। क्या हो रहा है? क्या हो रहा है? नू कुकर बोले यार? तू नू कर, मार ही दे, बाट के देखे है? मैं मार दूंगा। भाई ना। पहले ही भगवान गैली पड़ रहा है इसका, तू और भाभी। मैं कितना ना तेरे गोली मारती। भाई, क्या हो रहा है? भीतर चली जा। घर से निकल जाऊं? बेशक निकल जा इबे। भाभी, मैं ले आऊंगी। बस तू चाहे या है और तू भी याए चाहे थी। कद नहीं बोल सहमी। जै गलत बात बोलेगा तो बोल लूंगी, चाहे जान तै मार के गेर दे। मैं जान तै कोनी मारूं तन्नै। आगो चल। घास की रोटी लिए बिना इस झुंड में पैर ना टेक दिए। कोनी लाती। भाई, मैं ले आऊंगी। ले आओगी तू? ले रखे तन्नै घास, आराम कर ले। रजनी, ए रजनी। हाँ भाभी। के करे है? भाभी, चाय बनाऊं थी। एक बार वे दूध आले ड्राम धो दे नै, चाह पाछे बना लिए। भाभी, मेरे सिर में दर्द हो रहा है, चाय पी के फिर धो दूंगी। इब्बे धोणे पड़ेंगे ड्राम, पाछे बांस हो जाएगी उनमें। ठीक सै भाभी, धोऊं। अम्मा, कित जा रही थी? सत्संग में गई थी बेटी। ना, सत्संग में चली गई, तन्नै न्यू बेरा घर में इतना काम है, मैं एकली के के करूंगी? कम तै कम ये डोबरे तो मांज जा रे। ए बेटी, गुस्सा क्यों करे है? मैं ई मांज दूंगी। देख तमन्ना, तन्नै मैं गलत लागदा हूँगा, पर एक बात बता, इब तू बरसम की रोटी ले आई, तो तेरे किमे हो गया? ना, किमे ना होया मेरे। फेर तू माँ बाप नै भी नू ही खाऊं पाड़ू रख सारी हाण, मेरे ते भी। के बात, नूए मेरी भाण के पीछे पड़ गई? सही है, मैं माँ बाबू नै उल्टी बोलूँ सूं, थारी भाण नै उल्टी बोलूँ सूं। फिर वा किसे की बहू कोनी, वा उल्टी कोनी बोलती होगी? उल्टी बोले है ना, और उनके जी नै बिता रखी है, जब ये बात हो रही ही। यो सारा रोला काम का ही सै, अड़ै भी अर उड़ै भी। इस बात नै जितनी जल्दी समझ जाओगे ना, उतना ही अच्छा है। देख, किमे रोला कोनी। पहली मैं भी इस चीज नै गलत समझ्या करदा, लेकिन मन्नै देख्या है यार, वो किमे घणा ही ज्यादा ट्रीट करै हैं इसनै। इस करके ना अपना भी मथन कति बदल लिया है। मेरी भाण घर नै रहोगी, उनके साळा के जब तक आंख में डीठ नहीं आ लेगी ना, इतने किमे फैसला कोनी लेणा, आड़ै रहोगी या। सही कहवै है, फिर तो थमनै थप्पड़ तो मेरे भी मारे सै अर मेरे भी जी नै भी ताई सै। बुला लूं मेरे बाबू नै? हैं, वा ही कहाणी होगी जो सेम थारी भाण के साथ हो रही है। मेरा भी बाबू आकै आड़ै चिल्लावैगा, अक मेरी छोरी कै क्यां तै मारी। जै नू जिद्दी करदी हो नै, तो बेशक कर ले, अर बेशक तेरे बाप नै बुलाई घर नै चली जा। रजनी तो आड़ै रहोगी। मतलब आज वा इतनी प्यारी होगी, मैं कित जाऊँ चाही? तमन्ना, समझण की कोशिश कर। रजनी पहली ही बहुत दुखी है, और आपां अगर उसनै और दुख देवांगे तो ठीक कोनी। आपां नै उसका सहारा बणना चाहिए, ना कि उस पै ताने कसणे चाहिए। सही है, वाह वाह दिखै थमनै, मैं तो किते दिखती ही ना। के माँ बाबू दिखै हैं, मैं हूँ भी जिंदगी में कि ना? यार, क्यूं टेंशन देण लाग रही है? पजल मत करो मन्नै, सारी टेंशन मेरे ऊपर आवैगी के इब? ना, मेरे ऊपर आ रही है, मैं ओट ल्यूँ हूँ, मैं चली जाऊँ घर तै। क्यों और ओटे उसमें तू? राख लिए। तू ओटे क्यों? मैं कहण लाग रहा जदे, वा घर नै रह रही है, आराम तै रह रही है। तू मेरी सुणै कित तै है? देख, मैं गलत कोनी सुणूं। मेरा आखिरी और पहला फैसला यो ही है, रजनी घर नै रहोगी, उसके ऊपर लेके मैं कोई भी बात कोनी सुणूं। तन्नै घर नै जाणा है तो बेशक 100 बार चली जा। तेरा यो फैसला गलत सै, और एक दिन तू ही पछतावेगा। देख लिए, मैं तो चली जाऊंगी। मैं अपने गलत फैसले का गैल खुश हूँ। हाँ जी, जी बजरंग नै पेश कर दो, उस पर केस लगा राख्या रजनी नै। अरे भाई, हमने किमे कही तो कोनी, क्यां का केस लगा दिया? जी, दो केस लाग रहे हैं, एक जान तै मारण का अर एक दहेज का। ए बेटा, ना तो हमने दहेज मांग्या अर ना हमने जान तै मारण की उसतै किमे कह्या। ताई, थमने कोनी करया, लेकिन केस अगली नै लगा राख्या है, हमने तो कार्रवाई करनी पड़ेगी। ठीक है जी, तड़कै ले आऊंगा मेरा भाई नै मैं। हाँ, जरूर पेश कर दिए भाई। देख के बिघन करया उसने, हैं? पहली कोनी दिख्या करदी माँ, जब तै तन्नै सिर पे बिठाई वा। अरे मन्नै के सिर पे बिठाई, मैं तो न्यू सोचूं थी घर बस जेगा, ज्यां तै हलीमी खींच राखी थी, मन्नै के बेरा वा इतने इतने पथाड़े पाथेगी। तो भी लाड प्यार में मरगी उसके, ठीक सै। भाभी, भाभी मान जा नै। के मान जा? भाभी। क्यों पिलट रही है, नू बता पहले। के बात होगी बे? के बात होगी? म्हारे घर नै जाऊं हूँ। के करेगी घरां? आड़ै के दुख हो गया तन्नै? दुख ही दुख है, आड़ै सुख के है? रोज की रोज तो लेके मुंह ठा के यहाँ आके बैठ जा आड़ै। फिर या तेरा पापा पाधर है, या दुखी सै जब आवै सै, ना तो कोए आकै राजी कोन्या। इसने मेरा घर का नाश कर दिया, तू पापा पाधरण की बात करे है। मेरी बात सुन ले, छोरी दी कहने की जरूरत नहीं है, ना लग मैं तो जबान ना काट जाऊंगी। हाँ, तेरा बेटा कम था के, तू भी गेल्यां पड़गी। बेटा ठीक है सै। ठीक है सै तो जाण दे फिर मन्नै, क्यां तै पकड़ो हो? भाभी, तन्नै कोई किम्मे कोनी कह। ए, जाण दे ना तू। ए, तू मीठी बिजली ना बणे, ठीक है, रहण दे ये जलेबी तारण दे। तू ऐसा मीठी बिजली तै, लेकर जाण तै। क्यां तै पकड़े थी? जाण दे। नणदां नै देख कर राजी हो जे, डटै ना घर में, राजी तो कोनी। भाई। हाँ? एक बार उस किट्टी के मास्टर धोरै फोन मिलाइए। कोई फायदा कोनी बेबे। भाई, कई दिन हो गए बालकां तै बात करे। तेरा दुख समझूं मैं। वे जीजा अर स्कूल में जा आए अर मास्टर तै न्यू कह आए, ना तो बालकां तै कोई मिलण देणा और ना फोन पे बात करवाणी। या तो एक दिन होणी ही थी भाई। मन्नै उस दिन बाबू तै कही थी, बाबू बालकां नै ले चाल, बाबू नै बालक ले आण नहीं दिए। के करां बेबे, हम भी तेरे दुख में दुखी हो रहे हाँ। ना रे भाई, जिसी मेरे में करी इसी भगवान किसे में ना करे। दो दो आंगल की छोरी है वे, उन्नै देखण नै तरस गई। इब तो बेबे सब्र करण तै अलावा अपणे धोरै कोई रास्ता भी कोनी। रोवै ना, भगवान सारे सब किमे ठीक करै। हिम्मत तै काम ले रजनी, न्यू टूटण तै बात कोनी बणे। के बेरा कितना टाइम और लाग जाएगा इबे। पागल बात करे रजनी। हो जा, पर मेरे बालक ल्या दे, क्यूकर ल्या दो। आ जाएंगे बालक, चिंता ना करे, पर तू रोवै ना। इतनी कमजोर तो कोनी थी रजनी। चल खड़ी हो, आ जा, मैं चाय बनाऊंगा तेरे खातर। खड़ी हो, माड़ा मन नहीं करया करे, खड़ी हो ले बे। डिम्पल। हाँ मौसा। आ जाओ। आगे भाई। के बात, किस तरह ढीले होठ छोड़ रहे हो? तन्ने सारी बात का बेरा है भाई।